नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स पनिधानतोपत्थाय तथागतस्स दशपारमियो दशोपपारमियो दशपरमत्तपारमियोति समतिंस पारमियो पञ्चमहापरिचागे लोकत्थचर्यं ज्ञातत्थचर्यं बुद्धत्थचर्यन्ति तिस्सोचर्यायो पश्चिम भवे गव्ववोकन्तिं जाति अविनिक्कमनं पडानचर्यं बोधिपल्लङ्गे मारविजयं सब्बन्युतज्ञानपटिवेदं धम्मचक्रं पवतनं नवलोकुतरधम्मेति सव्येऽपि मे बुद्धगुणे आवजेत्वा वैशाल्यादिषु पाकरन्तरेषु तेयामरतिं परितं करन्तो आयस्मानन्दतेरो वैयकारुण्यचित्तं उपत्थपित्वा कोटिशतसहस्रेषु चक्रवालेषु देवता यशानं प्रतिगणन्ते अञ्च वैशाल्यापुरे रोगामनुषदुर्भिक्षसम्भूतं द्विविधं भयं क्षिप्रमन्तर्धापेशि परितं तं प्रणमामहे यानि भूतानि समङ्गतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे सव्येव भूतासु मना भवन्तु अधोऽपि सकच्च शृण्वन्तु भासितं तस्मा हि भूतानि सामेथ सव्ये मेतं करोथ मानुषीयापजाय दिवाचरतो च हरन्ति ये बलिं तस्मा हि नेरक्षतपमत्तायं किञ्चिविदं इदवाहुरं वा सङ्गेषु आयं रत्नं प्रणीतं ननो समं हाति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु गयं विरागं अमतं पणितं यदज्जगाशक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समर्थि किञ्चि इदमपि धम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यं बुद्धसेतो परिवन्न हि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदमपि धम्मे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये पुग्गलात्तशतं पश्यत्ता चत्तारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणेय सुगतस्य शावका एतेषु दिनानि महफलानि इदमपि सङ्गे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु येषु उपयुक्ता मनसा दल्लेन निकामिनो गौतमशासनं हि ते पटिपटा अमतं विगह्य लदा मुदा निभूतिं भुञ्जमाना इदमपि सङ्गे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यथेन्दखिलोपतविषितोऽस्या चतुर्भवाते असम्पकम्पियो तथोपमं सत्पुरुषं वदामि योऽरियसच्चानि अवेच पश्यति इदमपि सङ्गे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये अरियसच्चानि विभावयन्ति गम्भीरभञ्जेन सुदेशितानि किञ्चापि ते होन्ति भूषं वमता न ते भवङ्गतमं मादयन्ति इदमपि सङ्गे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु सहावसदर्शन सम्प्रदाय तयसु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दित्ति विचिकित्सितं च शीलबद्धं वापि यथा यदम्पि किञ्चित् चतुर्बाहे च विप्रमोतो सत्साविधानानि अबकातुम् इदमपि सङ्गे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु
येनचापि शोकं करोपि पापकं कायेन वाचा उदचेतसा वा भवसोतस्य पटिच्छादाय भवतादितपदस्य भूता इदं संगे रत्नं पनीतं एतेन सत्सेन सुवति होतु वणप्पकुम्भे यथा भूषितज्ञे गिम्मानमासे पतमस्मि गिम्मे तथोपमं धम्मवरं अदेशै निब्बानगामिं परमं हिताय इदं बुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्सेन सुवति होतु वरो वरण्यो वरदो वराहरो अनुतरो धम्मवरं अदेशैदं बुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्सेन सुवति होतु क्षीणं पुराणं नवनति सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मिं ते क्षीण विजा विरुल्लि छन्दा निबन्ति धीरा यथायां प्रदीपो इदं संगे रत्नं पनीतं एतेन सत्सेन सुवति होतु यानि भूतानि समगतानि भूमानि वायानि वान्तलिखे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुवति होतु यानि भूतानि समगतानि भूमानि वायानि वान्तलिखे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवति होतु यानि भूतानि समगतानि भूमानि वायानि वान्तलिखे तथागतं देवमनुष्यपूजितं संगं नमस्साम सुवति होतु एतेन सच्चवज्रेन शोधिते होतु सर्वदा एतेन सच्चवज्रेन सर्वरोगो विनाशतु एतेन सच्चवज्रेन होतु ते जयमङ्गलम्।